IS Entertainment present दिल्ली। रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गौना करा के आहाई छो जवानी ही देख पागल हाई छो। गौना कर के आहाई छो जवानी ही देख पागल हाई छो। हमारे दबंग घर में मचैने छै हुरदंग। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। हमर सोइया गे। रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी डीजे सनी बहरा कसाई मिललौ के सखी हमर के मरद। रतिया में देखल को अभी तक दे छो धरद। रतिया में करो छौ कसरत एको बेर सखी नहीं दे छो फुरसत। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गे सखी रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी हाँ राइटर प्रिय नंदन सजनमा छै बड़ा कसाई। जब करे छै गे सखी याद आबै छै माई। पुलप पर राजा करे छै तंग। रतिया में से जिया पकड़ो हुरदंग। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। रतिया में से जिया पकड़ो चिटपट हमर सोइया गे। गे सखी रिमझिम रिकॉर्डिंग स्टूडियो सिमरी बख्तियारपुर।